का बैठल मुंह बना के कुछ हो ना का हो गइल बा कुछ नहीं के भाई जी का समझा कुछ नहीं के भाई कुछ नहीं भाई पर मुंह सुगा ले खा दम रहला जना तक की बिलार ले होला का हो गइल बा हमसे ना बोली मत आप हे भगवान सुना जो बोलाओ थे हम के बोलाता हम ना दे हम जाते हैं सो ये नहीं कहां रहे दिन भर के अब देखो ता घर में भतार के लेके सुतले रहे आज बड़ी खाली सुता ही खाती जाना था सुनते के हां सुते के ना कुछ करे थे काहे के ढेर तिलका लेके नहीं बड़ी हमारे से यही से का बोली हमारा नींद लगता हमरा से बोली मत आपसे बहुत ज्यादा नाराज है हमरा से हम जानते नहीं काहे नाराज काहे है ऐसे खाना नाराज बना तली खा खा के खाली घर में घुस तली भतार के लेके का बोला तरह लहा अब बोलला को कहली कि दीदी बोले कौन जोड़ लगा का मुंह में तीरथ कोचिया रहे हम औरत ना है आदमी ना है जब न देखो तब एकदम कुछ ना कुछ करते रह सूती लेके काम दे ही खूब रे बढ़िया भोजन बनाओ खती बटले बानी हम नौकरानी एगो हमरा से बोलो मत ठीक बा जौन करे यानी कई मरदा में हम लोग दिन रात खटे रहले फुन बतियात रहने को हमार मन पर के एगो घंटा हमरा खेलना रहेला चिल्ला ली कर तरीका करे दे हमारा बस के बात नहीं के काम कुल कइल नैहर में कभी कइल नहीं कि आई जाके कर काम ई का दिन भर मारदा मेरे घर में फुसु बतियात रहे जाके समझा दे समझे ना आवेला हम ना समझाई जाके आप ही समझाई हमारे बस के बात नहीं के हमें कौन मजा मिल दिन भर लेके कोरवा में सूते में हमारे बाबू इतना तिलक दे बने जा काम करे खातिर नहीं सूते खातिर देले बानो जेकरा करे के बना उ करो हमारे बस के बात नहीं के आ आपके नहीं न देखा तो जाई आप करवा दी अरे ये छोटकी ठीक है और तनी मेरी बाहरियो निकल के घूम ले हल करे ये बाची तू तो लू चुम्मुक बनिया सटाइले रहत तू पता ना कौन मजे तारा मिले ताटे हम काम क के खाऊ दे तानी उठाई नी जी चुप चुप का करके सुन ले जो बातें सुन के जो छोटकी ई तो दिन भर तबाह कर देली अरे आओ रे आपको माटा लगा रहेला हमेशा जानला हमारी ना है रतिया भी बाकी बटे का टेंशन ले लेबे कपड़ा पे को भोंका तलिया मैं कर तलू हैं का ये तो अभी छोड़ के मन नहीं के करत का एकदम से ना आवत तोहर के सुताली ही गोदिया में आपे सूती एगो आप बानी के दिन भर ले सुता रहतनी हमार मर्द बाकी दिन भर खेते में काम करला सॉरी का सॉरी सर कइले बनी आई आ रे छोटकी आओ ना है निया ये भाई हम एकदम पगला गई नहीं खड़ा से हो का तोरा मजा मिल रहा दिन भर सोटे आई हे आवा घर बाहर बाहर करते हम थक गए नहीं मैं गोड़ दुखाते तंजी दबाऊ के नहीं खे हमारा गोड़ भगवान जी दीदी खाई तो कइले बड़ू हम कितना बढ़िया सुता रहनी है तू बोला के जा अरे अबे मार चटकार लिपस्टिक लगा के गोली है कुल उठला ले चटवा ले हली का कोर छोटकी अब दिन भर घुसा रही तोरा कौन मजा मिलला रे जानत नहीं की दीदी का हम जानते नहीं हमार मर्द दिन भर खेत में काम करते तो हम का जानते नहीं बचिया हम दिन भर काम के थक देता नहीं है तो पता नहीं के भात आ भतार में ही तो मजा बाटे बताओ ओकरा सिवा का बाटे मजा बताओ भात से तू पेट कबो ना भरला कब्बो ना दीदी कब्बो ना भरेला बार तहर भातार माने आ तहर तू बार एगो ना की कपार पर चिल्लाए लगत रहो हमरा तो दिमाग खराब हो जाता अभी मैं 2 घंटा लेके सुता रहलू अबे तार पेटे ना भरल का ना एकदमे ना सोचतन कि जाई जा जा है का आ गई ना जाए चल रे हम नहला तो चलता तनी ए मैया चल रे। कौन मरद मेरा रूपाना से दादा दीदी जाई अरे जा बच्चे जा आओ जब कह दे बड़ू की भात गोदिया में टांग ले हैं हट नंची को लाज बाटे एक बड़ भौज जे बैठल बिया गोदिया में टांग जल्दी आ ये रे बाबूजी तुम्हारे कुल खेलगा गबड़ा देतली ओ ई में बालू जाए बच्चिया भात तार पेट में के भर हम तो एक बार खा लिया भात तो हम दिन भर नीचू रहना तार दिन भर खाइल कर आ तार पेट में तोहरा नाम मन करेला का मन करेला हमार मरद दिन भर फरसे कुदारी उठा के खेते में कोड़ते रहेला त का घरवा करी हे भगवान जी एक से एक मेहरारू ले सके बता के आगे कुछ ठीके ना लगला तू कैसन बाड़ू हो अरे हम सोची ना कि हमरो मर्दा लेके सुता रहे लेकिन ना में सुतेला का करी हो का बोलत हो दीदी अरे कुछ ना कने जा तार बोलाई ना हुआ ठीक है हम जाते हैं ना
कहां जेबू तू चलबू हाय झाड़ू जल्दी लेके मार के अभी लेके कहत रहो कि जा, अभी कहत रहो कि मत जा। बाबूजी जी है ना तो कितना काम कर रहा है हमें दू लोग ए जी दीदी नींद लागत हमके मन नहीं करत कुछ काम करे, हम जाते नहीं तन सुत लेते हैं। आय आइल हुए जे सुतई खाती काहे लागत हटे का करतो सरे का बार सुगर पर तो खोज के लेके आइल बानी आ दोनों घड़ी दिन भर बैठल रहतो सका रे हमारा के मत कहीं ठीक बा हम दिन में काम कर गोड़ दुखाता थे बात हो रे भात है रे, हैं भात है दीदी बता दो। भात आपो के ढेर का मन कर लागल भात खाए के करे भातवे से जीवन चलेला भातवे ना कल तो कैसे जियब रे ए बाबूजी घर परिवार में पागल मिल गई एगो ई कहते कि चल भात ना रे, बता छोड़ के यहाँ लोग के बात कर। अरे चलो तू कहां लिया तो बताओ का देव सकी ना रे है काहे को भी एगो ई कहते कि भात है भतार से पेट नहीं के भरा दिन भर हमारा ले नींद आवता, हमको सुते दो। तो सर जा सूता के निकल लिया के सूता भो काहे के सुती दिन भर का लेके सुतेले रहत ना काम हम ना करी जी अरे तोहरा के लेके सुती, हैं? तोहरा के लेके सुती। देख ली सरो कहंगा हमारा के लेके सूता भो दिन भर यानी के काम नहीं गए काम ना करियो तो दिन भर सूता रहो बिलिए में गुजर रहो हमार बियाह कैंसिल, हमार बियाह ना होई, कह दे पूरे घर गांव में जा। हम ना झाड़ू। बिया कैंसिल हां ए बाबूजी सर बिया कैंसिल हो गए हैं ए बाबूजी चलो। ना सुते के मिली ना हाय जोरे सर जो घर में लेके उलट जोरे सर ए बाबूजी कौन बात भइल ससुर आई बात समझते ना हो मैंने बड़ बंद कहिल त हम काम करते नहीं औवाल बैठते दिन भर मर्द लेके सुतल करी हो का अरे बुझाते नहीं कि काम धंधा के दिन बटे घर में बिलियाई रहो ना कर ठीक बाटे ना हम आदमी जो नहीं का तू जाके उलट जो अरे बताओ ए भैया मुंह देखत ल त ओकर के पाछ लेख तिल वाला मिले का बात मांगो तन तक कहते सही नहीं सब भात है खदी खखुआइल बा जा देखो के नियो गली में बुढ़िया दे दी खा लिया ठीक है जा तो ए दीदी लाई झाड़ू ये झाड़ दो। एक बार पूछी दीदी, तुम्हारा भात और भतार में मजा ना आवेला? हमके भात में तो बड़ी मजा आवेला लेकिन अब भतार भतार- में हमके पते नहीं कि कैसे मजा लेहल जाला इतना दिन होल तोरा के मजा ना मिलल? तारा ने हमार भतार नहीं खेने मिल आवेला आ में त सुते तो हो तर सुतेला आ नतिया चुम्मो ना गोलेला चल जाला त हम कहन तनी कि कैसन भात आ भतार में मजा आवत हटे आई हो दीदी, ऐसे काहे कहतड़ू? तू कुछ ऐसन करा कि तोहरा के पास एकदम भर कवारी अवस्था धलेस। अरे का करियो नतिया खेत में काम करल त मिलल बा पकड़ऊ के मन लेकिन नतिया ऐसा मर्द बाटे आवेला खेत में काम करके त भक भक महकत रहले रे राम अब तो दूर भाग जाई ना के करना मन करला के अपन भतरा के तंजी पकड़ लेती और तो भग भग बस साला तो काहे ना उनके एकदम साबुन ले मोल के नहवा देल, नहवा के पाउडर क्रीम लगा के जानतर छोटकी लिए बन नहीं करते दू दर्जन डब साबुन जल्दी ना आ नतिया के नहवाई ना कोई डब साबुन ना तो कहले कि ना हम कपड़ा वाला घड़ी साबुन से नहाई त एकदम साफ लगब चमक बतलाऊ घड़ी साबुन से गावा साबुन से नहाई लेला रे अरे तो काहे ना गोबर लिया के घस के नहवा देलू? वही के लायक बात बतला हम का जानतनी कि भात से तो पेट भरबे ना करला सही में आ भातार के हाल हम का जानतनी तू बतलाऊ आ तो जा। को बाना ना कि हमेशा कस के कावा पकड़ चार ले बाबू के फुसिलाइले बालू मार दे, हम कबे के क तू करे रे? हाँ? तू केने का आ गेली ह? तोरा के हेने चले बा त हेने आ गेली, चल हेने के हर हेने ले चल। थोड़ा सा ठीक है से ना? बात कर ली थोड़ा ना जा ना चाट ल तू लिपस्टिक बा चाट ल चट नहीं चाट ल कबे देखो भोजन में मिजाज खराब हो हम तो के अलगा कर तुरंत 2 मिनट में कौन चुप नहीं मर दे कितना दवा मजा आवत तंजी जा बतिया बतिया में जो सट जो खले आई हो दादा ई का बोलते नी जी एकदम मरो जा ये बतिया तार भतार गुताइल बना जा जा तू जा अब का हम करी अब काल से हम मोल मोल के अपना भतार के नहवाइब ना क्या रे जिमारे क्या रे क्या जिमारे क्या रे हैं कौन सी चुमा चुमा कर लगनी जी हम जने घर में कोनो चुम्मा आइलो अरे ए बुढ़ाऊ तू मुंह साथिया गइल बड़ा का बुढ़ाऊती में लागल कि चुम्मा आइलो डगरल ले लागत बाबूजी सपने में तू चुमा देत लगा आइल भैया बुढ़ी सुनाई ल करो आवाज आइलो ओसा सपन याद रह मिले वाला लेके ए चुमा मैं तू तक तो माथा आउट कर दो चुम्मा ले अच्छा तनी हो कर तू रे सा हम कहनी हो कि ओरियल कहां गम को धरे गम का तो गोई चलो चलो बोला नमस्कार प्रणाम भैया हम हलचल बाबा नमस्कार प्रणाम भैया राम चौधरी। नमस्कार प्रणाम भाई, हम मंजली सिंह। नमस्कार प्रणाम भैया हम सब सिंह ई देखने जामनी के अपन टीम रहा आ वीडियो बना के खास संदेश ई रहला कि माने जे पाछे काल पे उ कामे करत रहो आ जे आगे काल पे लेके मोरा सुता रही तो ऐसे ना करे के चाहिए कोनो बात दिल पर मतलब जागो कॉमेडी वीडियो रहला त हे वीडियो दे फिर मिलली तब तक ले जय हिंद जय भारत जय जय भोजपुरी भोजपुरी समाज। समाज।